हाथां तै पीस्या करदी, ढो ढो के पाणी ल्याया करदी, किसे का याद कोनी। इब वो स्याणे होगे बेबे, उनकै के याद थी, तन्नै तो अपणा टाइम पै कमा लिया भतेरा। ए बताऊं माँ, नुहाया तै रोटी दिया तै किमे ना होंदा, पूरे दिन एकली पड़ी रह, बूढ़ी लुगाई बेचारी, ज्यादा चाल ना सकदी, तो दाएं बाएं चली जा। दोपहर का तो सारा मन्नै करया आज। कौन सा काम कर दिया माँ? क्यों झूठ बोलण लाग रहे हो? दुनिया नै तमाशे दिखाण लाग रहे, अक बहू काम ना करती। दादी, लो रोटी। एक रोटी ल्याई हूँ मैं तो, थाम बोले एक ए खाऊंगी, दूसरी जरूरत हो ना तो रुक्का मार दियो। ए बेटी, तू बैठ जा ना मेरे धोरै, मैं तो एक का मैं पेट भर लूंगी। दादी, मेरी माँ के सबेर के बहुत घणे फोन आएड़े हैं, सबेरे काम में लाग री थी, तो एक बार बात कर ल्यूँ, के कह थी। हाँ बेटी, थोड़ी बहुत बार मेरे गेली भी बात कर लिया करो, मेरा जी ए ना लागे, सारे दिन मैं आड़ै एकली पड़ी रहूं सूं, अर तुम सारे भीतर पड़े रहो सो। दादी, थारे धोरै कोई बात हो तो बात करां, वे ही बात थारे धोरै 100 साल पहले की बात बताओगे, मैं सुण सुण बोर होगी मैं तो। हे बेटी, 100 साल आली बातां में दम सै, तमनै किमे सीखण नै मिलै सै। कोई बात ना दादी, इब तू इन बातां में लाके मन्नै वार ना करै, रोटी खा लिए और रुक्का मार दिए किसी चीज की जरूरत हो तो। हाय बेटी, तमनै के रुक्के सुणेंगे, एक रोटी और धर ल्या और एक पाणी का गिलास और ल्या, तेरे घूंट की खा ल्यूं और। बेरा भी कोन्या दादी तेरे दिमाग का तो, जब तू न्यू कहती आधी ए खाऊंगी, मैं तो एक भी धक्के तै ल्याई हूँ, ल्याऊं हूँ, खा इतने। खिचड़ी दलिया तो बनाणा गया आया होया, न्यू कोन जाणै बूढ़ा बडेरा आदमी पै ये ठीकरे चाबे जा सै। माड़ा दलिया बणा द्या दादी, ल्या खिचड़ी बणा द्या, तेरा पेट भर ज्यागा, माड़ा दूध का टोपा घाल द्या। किसे नै कोई मतलब कोनी, दादी आज मरो अर चाहे तड़कै मरो, बस आपै आप, आपै आप राजी होए रह सैं। के फोनां में लाग जा हैं, अर के बस सो जा सैं सारा दिन। ये के कायदे होए लुगाइयां के। डोगा तो मिल्या कोनी, अर बहुत ही महंगा मिला था। यो ठीक सामान यो दे दूंगी। माए, ल्यो। थारे खातर डंडा ल्याई सूं। के करूं इस डंडा का? मन्नै बकरी चराणी सै। डोगा ल्या और कोई सुथरे ढाळ का, किसे सुथरे सुथरे मिलण लाग रहे। डोगा तो महंगा बहुत था, थारे बेटे नै पीसे कोन दिए, मैं के करूं? हाय, ये लाग जाएंगी मेरे किते, पड़ पड़ जाएंगी, देखिए। मैं के करूं, थारे बेटे नै पीसे दिए कोनी। माँ, ये ठीक सै, अपणे हांड लेगी इसनै पकड़ के ना। देखिए, या कुकर उबड़ी खाबड़ी सै, मैं किते पड़गी ना इसके ऊपर, ये चल जाएंगे मेरे, बूढ़े हाड सै, फूट जाएंगे। मैं न्यू सोची माँ, इतने डोगा नहीं मिला है ना, इतने इसे तो काम चला लेंगे आप। ठीक सै, मैं तो फूलपति का तै ले आऊंगी, उसनै ले राखे सै। हरिद्वार गई थी ना जी, दो तीन डोगे ले आई थी, अर वा बुढ़िया नै बांटण की कही थी, सुथरे सै, कम तै कम लेके जांगी, किते गाम गमीण जाणा पड़ जा, काण मोकाण जाणा पड़ जा, किते पड़ोसण अड़ोसण कै बैठूंगी, तो न्यू कहेंगे, सबके है के ठाठ सै, पोता, बहू, बेटे, सब किमे, एक डोगा ए कोनी इनकै पैदा होंदा। ठीक सै तो फिर, तम ले आइयो उनकै तै। अच्छा। कोई बात कोनी। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बताओ। वा भतेरी बीमार हो रही सै बहुत घणी। अर वा न्यू कह थी, एक बै ज्ञान नै भेजिए, मेरा बतलाण नै जी करै सै। ये मैं तो सांझ नै बहुत वार ताईं बैठी रही थी उसकै धोरै। ये वा बेचारी सांझ तड़कै बगै सै, बोलणा बतलाणा ए गैल चालै सै। ठीक सै, मैं जा आऊंगी फिर, कोई बात ना, तम कहो हो तो। हो जाइए। ना, जा आऊंगी मैं। ताई एक चिक्कू ले जाइए। ठीक सै। हाँ। थारे खातर चा चू बणा के ल्याऊं के? हाँ, बणा ले, ले। ले या थाली मन्नै दे दो। ये रोटी धर दिए कोनी बाबा, दलिया बणा दिए थोड़ा सा। ठीक सै, बणा दूंगी। ठीक सै तब। ले, शर्म तो उस मोटे पेट आले की भाज री सै। उसनै न्यू चाहिए कि ले मेरी माँ नै क्यां की जरूरत सै, क्यां की ना, वो भी धोरै ना बैठै, मैं जाम के राजी होई। हाँ, पिलसण मिलेगी ना, ये तो मोटरसाइकिल पर बिठा ले जाएगा। अर पिलसण नै भी आप ले ले सै उड़ै की उड़ै। एक डोगा पैदा कोनी होंदा इनकै। दवाई की कहूँ, आड़ै गोली ल्या दे सै, या जहर की ल्या के दे दे तो ठीक हो जाए। माँ, के ज्ञान सै? भाई, किमे ज्ञान कोनी, ना तो गोड्यां तै चाल्या जांदा, अर ना खड़्या हो जांदा। अर मन्नै किसे बढ़िया से डॉक्टर कै दिखा ले भाई। माँ, बुढ़ापा में तकलीफ होए जा है, कोई बात कोनी। बारिश का मौसम सै, तू मानना आज कोनी, बाहर बैठ जा बूंदां में जाके। अर कोई बात ना, मैं सुनील डॉक्टर नै बुला ल्यूँ हूँ, अपणे गाम में ठीक काम करै सै वो, कोई दिक्कत ना, तेरा सुआ ला जाएगा। अरे बेटा, उस पर कितनी बार दवाई गोली ले ली, वो झोला ठाई हांडै सै, वो किसा डाकदर सै। तू उड़ै शहर में दिखा ले ना मन्नै, मैं ठीक हो जांगी। माँ, तू भी हद कर रही सै, सारे गाम में दुआई दे हो, तेरे ताईं कोई न्यारी देखी जा सै के? किसी बात करण लाग रही, शहर में जाओ, तन्नै बेरा कितना खर्चा लागे है, जांदी 20,000 का बिल बिठा देंगे। और इसी बात भी कोनी ले भाई, कोई इतनी बीमारी हो रही हो, थोड़ा बहुत सर्दी जुकाम होगा, दवाई दे जाएगा वो। अरे, अरे, एक तो मेरी पिलसण भी आवै सै, अक मेरी दवाई गोलियां का खर्चा तो सुथरा ढाळ चाल ज्या। माँ, किसी बात करण लाग रही है, तेरी पिलसण में टोडी लागे है के? इतने रुपये मिले हैं, वो खर्च लाग जाए तेरे ऊपर। और डॉक्टर बढ़िया सै वो, भेज दियो मैं, छोरे नै बुला ले आऊंगा। अरे, या उम्मीद तो ना थी। चल पोते पाते तो नए बालक सैं, कोनी गोळ, इन्नै कोनी बेरा होंदा बूढ़ा बूढ़ी की कितनी तकलीफ होया करै सै इस उम्र में। पर तू तो मेरा जामेड़ा सै, कम तै कम तू तो अपनी माँ की तकलीफ नै समझ रै। मेरे गोड्यां तै खड़्या नहीं होया जांदा, मेरे कड़ में दर्द सै, सांस फूलै सै। माँ, ये बहाने मेरे आगे ना लाया कर। दोनों टाइम तो दूध की टण लाग रही सै, आच्छी रोटी चुपड़ी चुपड़ाई, और आधी बार तो खिचड़ी में इतना घी धरवाओ सै, मन्नै बेरा सै, हैं? और मेरा दिमाग खराब ना करे, मैं उस डॉक्टर नै बुला ले आऊँ खुद जाके। हाँ बेटा, नरे मालपूड़े तार तार के द्यो सो, इसे दिन खातर जाम्या था। कह्या करैं ना, बुढ़ापा में तो औलादें संभाल्या करैं माँ बाप नै, पर मेरी औलाद नै कोनी टेम। दादी। हाँ भाई। के बात, और दिन तो भजन कती पार दी, आज लेट गी बखत है। बेटा, आसन कोनी, बैठ्या ना जांदा, पड़ी पड़ी राम राम भज ल्यूंगी। तो फोन कर दे, मैं आ जाऊंगा, दिन में डॉक्टर के ले चालूंगा तन्नै। बेटा, मन्नै के फोन करणे आवैं सैं, अर किसनै मेरे धोरै बैठण नै टेम सै। बस पड़ी पड़ी का जी ना लागदा ढूंढ में, जाऊं तो जाऊं कड़ै। ये दवाई ली के नहीं? भाई, तड़के की सांझ नै, सांझ की तड़के दे दे हैं, फुर्सत कोनी घर आळ्यां नै। वा तो न्यू कह दे सै, मेरी माँ का फोन आ रह्या सै, तेरे आळी बहू तो, उस तै बात करूंगी। तेरी माँ सै, उसनै भी टेम कोनी, वा कमावणी बहुत सै। तेरे बाबू नै दवाई की कहूँ थी, वो न्यू कह सै पीसे कोनी। पीसे कोनी? हाँ बेटा, मेरे ना के पीसे कड़ै तै आवैं थे उस पर। या के बात हुई? 2-4 करोड़ रुपये लागे हैं के? बेटा, इतनी दवाई खा ली उस झोला छाप, गर्मी करै सै देख सारी उपड़ आई है। तो किसने कही थी दादी तेरे तै लेने की? वो तेरा बाबू ले सै, अर उस अनिल झोला छाप नै लिया सै, तेरा किसी गोली दे दी, यो और दर्द हो गया इब। मन्नै लिया, तू मेरे गेल्या चाली सवेरे, बाजार में दिखा के लाऊंगा तन्नै। हाँ बेटा, किसे बढ़िया डॉक्टर कै दिखा ले, हे मेरा कोई दिन और बैठी रहूंगी। बहुत भूंडी ढाळ काया दुखै सै सारी। थोड़ी बार न्यू कही थी तेरी माँ ताई, ए माड़ा मेरे कड़ में हाथ मार दे, कड़ दुखै सै कसूती भूंडी। तूने तेरी बहुड़िया नै कह दिया कर ना दादी। वा तो बेटा मन्नै न्यू कह सै, दादी, हमनै काम बहुत सै, एक तेरा ही काम कोनी, तू 100-100 साल पुराणी बात बोलै सै, ये बताओ सामने तेरी अच्छी ना लागै। बेटा, किसकै आगै कहवां? पुराणी बात आजकल के बालकां नै अच्छी कोनी लागै। तू न्यू बता। रोटी खा ली? खा ली। तू न्यू बता, तेरा काम कुम ठीक चल रहा सै? हाँ, ठीक चल रहा दादी मेरा तो। ठीक सै बेटा। तेरा आशीर्वाद है, मेरा काम तो बढ़िया चल रहा। जिंदगी लगाओ मेरे पुत्त का घणी सारी भगवान परमात्मा, खूब कमाई। और सवेरे ना, 9 बजे तैयार हो लिए जमा। बेटा, तैयार होण नै मन्नै के तीळ पहरणी सै। फिर भी तो मंदिर मंदिर जाण खातर तैयार हो ले, पूजा पाजा करे, तो उसे टाइम ले चलूंगा तन्नै। ठीक सै बेटा। ठीक है? हाँ, चलूंगी। बस इब घणी दुखी पागी। इब तो कदे कदे तो माड़ा जी ना करे, तेरा पोता रहा जब। ठीक सै बेटा। ठीक है? ठीक है, मैं रोटी पाणी खा ली के तन्नै? खाऊंगा इब जाके ना, बस आया हूँ दादी। खा ले बेटा, जा, पाछै दाब दिए। ठीक, ठीक है। आया सारे थके। सही कही सै, मूल तो ब्याज प्यारा हो सै, अर ब्याज में भी दादा दादी बहुत प्यारे होया करे सै। देख ले, पोते का मुँह कितना सै, अर एक ये सै। के बात रै? क्यों? इस फोन तै फुर्सत कोनी के? कुछ ना, माँ का फोन आ रहा था, इब कटाया, फिर क्या हो गया? माँ नै तो काम सै कोनी किमे, फोन आया था माँ का, आया रहा है। पर सवेरे उठो तो अलार्म की काम बोलो ना। काम बोलो ना, के बात, दादी कोन बैठ सके थोड़ी देर, जी लिकड़ा है। हे भगवान, के बात, मेरे में दादी नै भगवान दिखा के, मेरे क्यों पाछे पड़ रहे हो सारे? इतना तो मन्ने घर का काम हो जाए, फिर थोड़ी बहुत बार मैं कमर सीधी करूँ कि नहीं? के बात है, के होया कमर में तेरे? थम बैठ जाया करो दादी धोरे, सवेरे जांदे बैठा करो, 1 घंटा आंदे बैठा करो। अरे मैं तो बैठूं सूं, पूरे दिन देख ली रह बेचारी। तो माँ तै कहो फिर या बात, माँ बैठती सुथरी लागा, हम घर का काम करां दादी धोरे, दादी बन के बैठ जावां। माँ नू कह बतेरा काम सै, काम करया पाछे 10-11 बजे काम खत्म हो ले है। तो फिर आदमी थोड़ी बहुत बार आराम करे कि नहीं, नू बता दो। अरे तो आधे घंटा, घंटा बैठ जा, फिर आराम कर ले, घणा टाइम बचा है, 3-4 घंटे। नहीं बैठा जा मेरे पे, और बेरा नहीं किसी अजीब सी स्मेल आती रह दादी में। अच्छा, स्मेल आने लगी दादी में तो। चुप हो जाओ थम, जोर तै रुक्का मारो इस बात का, बाहर तक सुना दो सबने। एक तो ना, अगर स्मेल भी आवे तो नुहा धुआ बढ़िया गर्म पानी तै। रोज नहावे है। फिर? बेरा नहीं के के धरे राखे सिरहाणे, छोटी छोटी पुड़िया बांध बांध के, के उनने। बुढ़ापे में सारे काम हो जाए, 70 ढाल की दवाई लेनी पड़े है। ठीक। और सिर तो खपाओ ना। फोन चला चला के आंख तो खराब कर लेगी। और उड़े बैठे तुम ज्ञान की बात सुनो। ना, ना, उड़े बैठूंगी तो दिमाग खराब कर लूंगी। एक चीज तो होनी है, इससे बढ़िया आंखें खराब हो जाएंगी। जब दिमाग खराब हो गया तो थमने दुखी करूंगी। दिमाग तू भी काम करूंगी। आज कोई बात ना, मेरा तो कोन्या काम। बातें ना हो। सवेरे जाऊं भजन कर दादी के लिया और बैठे थोड़ी बहुत देर। ना, काम आड़े मेरा फूफा करेगा, सवेरे भजन करूंगी तो। हाँ, सही बात है, वो दूसरी बहू को नहीं काम करना है। अरे कितना काम पड़ोसियां करके आओगे? वो एकली कितना कर लेगी, उसका बराबर करूंगी जब भी करेगी, वा भी बड्डी हूँ उससे। पांच आदमी करने। कहंदे ने भी। मेरे पे तो ना बैठा जा दादी धोरे बस, क्यों मेरे पे भी झूठे मूठे बहाने लफोसे लगवाओ। आराम तै बात कर ले, सुना देगी। बात कर ले। बस करण लाग रे। शर्म बात। बूढ़ा आदमी का इतना होया करे, टाइम पर रोटी मिल जा, टाइम पर नहाना धोना हो जा, कपड़े धुपे धुपाई मिल जा, बस। ये बात उनका मन कोनी होता किसी तरह बैठ के बतला ले 10 मिनट, उन तो वो बात करे। सवेरे जांदे दादी ने मंदिर में छोड़ दिया करो, बतेरी बूढ़ी लुगाई बैठी रहे उड़े, उनमें बैठी रहेगी, जी लाग्या रहेगा। दादी ने छोड़ दूंगा मंदिर में, थमने की छोड़ूं मैं? 1 घंटा अपनी माँ गैल माथा खपा लेगी, उड़े नहीं बैठ सकती। अपनी माँ धोरे रहती कोनी, मैं जब रहूं ना तो 1 मिनट भी ना बतलाऊं। फिर रोज ये बतलावा है, सांझ सवेरे यो ही काम रह गया। के बात, छोड़ दो फिर थम भी घर, थम भी तो अपनी माँ धोरे रोज आओ। नहीं, सिर में दर्द कोनी होता बतलांदे ना। सिर में इब दर्द हो रहा है, जब ना होया करे, खड़े हो लो। कोई बात नहीं, तेरा भी करूँगा ठीक। माँ, माए। हाँ बेटा, के कहता? क्या बड़ रही है? किमे रसोई में देखूं थी किमे माँ, लाइट जला के। दो तो घरां बहू है, एक तू होगी माँ, तीन तीन जणी। फिर भी एक बात, हमने 1 घंटा, आधा घंटा दादी धोरे बैठना टाइम कोनी था, तो बीमार है बेचारी, थोड़ी देर बैठ जाओ, जी लाग जाए। भाई, तेरी दादी ना चिलत्तर, नुहाण का टाइम नुहावां, रोटी का टाइम रोटी देवां, और के चाहिए उसने इब? ए बताऊं माँ, नुहाया तो रोटी दिया तो किमे ना होंदा, पूरे दिन एकली पड़ी रह, बूढ़ी लुगाई बेचारी, ज्यादा चाल ना सकती, तो दाएं बाएं चली जा, ठीक सै। एक बार जी किस तरह लगा, नू बता, थम तो आपस में बतला लियो हो, पड़ोस में बतलाया हो तो। भाई, सारा दिन तो काम में लागी रहूं कुलदीप, कोई टाइम लागे है मने, वो बहू तो फोना पे लागी रहे। कितना काम होगा हमारा, साला समझ में नहीं आता, बहू भी कर धापी, माँ तू भी कर धापी। मैं करूँ काम, कितने वो बहू ऐसा काम कर दी, वो तो फोना पे लागी रहे सारे दिन। कोई उसकी माँ का फोन आ गया, कोई उसकी बेबे का फोन आ गया। इब काम तो देख, रसोई मैं करूँ थी। फोन धरवा देना। सासू है, बहू कोनी उनकी। इसी भली कोनी बेटा, मेरा भली के करेंगी? नू काम करो अपना, काम करके फिर चला, अपना फोन फान चलाना है। तू कह दिए, देखा तेरी मान जा तो। मानेंगी, मानने की जाएंगी। परवीन आली बहू तो जमा सिर में बुड़के भरे हर कंधे, सारा दिन कान का फोन रखा सै, और रसोई में भी आगी ना, कान में डाटे लाके ना, और फिर रोटी पोगी। ये बताऊं माँ, ये बुढ़ापा सब माना दे, मजा मरे कहूँ, तेरा भी हुआ टाइम, ये तो समझ सके है, एक लुगाई बेचारी कितना टाइम पास करवा, राम नाम ले ले, भजन कर ले, उसके बाद भी बतला ले ना जी, बूझ ले के मन की, मन हल्का हो जा, बुढ़ा आदमी बालक वर्गा मन हो है। ठीक सै बेटा, तू कहे तो कर लूंगी बात, और के, साथ घड़ी बैठ जाया करूंगी, बता। बैठते तो कोनी, बैठ जाती, बातें कोनी। ठीक सै, बैठ जाया करूंगी, जा तू कर ले काम, मैं तो रसोई का अपना काम करूँ हूँ। के बात, सारी हाण फोन में लागे रहो, और कोई काम कोनी के? काम कर लिया मैंने घर का, और सारा काम खत्म करके ना जब भी आई हूँ ऊपर, और फिर ये फोन उठाया मैंने। जब काम हो रहा होंदा ना, तो वहाँ बेरड़ बेरड़ ना करो। क्यों, इब के बात होगी? भीतर बड़ते मेरे तै न्यू बोली, अक भाई अपनी बहू ने समझा दिए, क्या ये काम का हाथ ना लगाती। सारा घर का काम करण तो लाग रही, एक टाइम का काम मैं करूँ और एक टाइम का काम तेरी भाभी करण लाग रही है, खामखा झूठ बोलण लाग रही है माँ तो। फिर जरूरी थोड़ी है तुमने टाइम बांध रख्या, जो काम जोड़ पर दिखोड़ पर कर सको। तो कौन सा काम रह गया, नू बता दो ना, अक यो काम पड़ा है। और डोबरे जूठे पड़े हैं सिंक में। पर एक आधी बार पड़े भी रह जा, शाम ना मांज लेंगे। अच्छा, जरूरी थोड़ी है, जिस दिन में कोई आ जात के कहोगा? अच्छा, दो दो बहू रही घर में। हमारा सिंक में जाओगा कि इनके जूठे डोबरे पड़े, वो देख आवां। तन्ने दाऊं बेरा है, वो रसोई का बारना बरंडे में ही है। और तो कोई बात ना, मैं मांज लूंगी, इसमें शिकायत करने की कौन सी बात होगी? शिकायत ना करी, वो मेरे तै कहवै थी, अक भाई समझाइए थोड़ी सी। फिर नीचे वा भी है, उसने भी तो कह सका है, तू मांज दे। तो ये भाभी तो मैं कह नहीं सकता। तो माँ तो कह सकै है, थम ना कह सकते तो। मैं भी ऊपर आके के ठाली बैठी हूँ, झाड़ू पोछा करया ऊपर का भी, मैंने सारे कपड़े धो दिए। फिर ये फोन लेके बैठने की जरूरत थी? हाँ, 2 मिनट फोन भी ना आराम कर लेती तू। तो बैठी बैठी मैं ये फोन चलाऊं तो किमे करूं? फोन चलाना जरूरी है? बंदस बना दी थमने तो माँ बेटा ने, यो काम थारा ही सारा पर चालेगा, यो काम हम कहां ना जब करियो, नहीं तो कोनी करना। काना रोटी भी न्यू कह दी, हम कहां जब। फिर इसा काम करो ही क्यों हो तम? इसा काम करता बाहर बगाया है, इसा काम करण ने। थोड़े दिन में घर तै बाहर भी बगाण लाग जाओगे, न्यू चालेगा तो। ला, एक टाइम का तेरी भाभी करे, एक टाइम का मैं करूँ हूँ, या कोई बात हुई? फिर मिलजुल के हम दोनों करां नी काम, बाहर का तो कोई करण कोनी आवे, अर ना माँ ने करना, काम भी ना करती, फिर भी बेरा नी कितना और कौन करे है? सारे जूठे डोबरे मांजेगी बुआ। माँ को ना मांजा, मांजनी तो हमने ही है। माँ ने आवे बस शिकायत करनी, छोरा के कान भर दूं बस, जाके ऊपर लड़न लाग जाएंगे। मेरे किसी ने कान ना भरे, ठीक सै, मैं तन्ने समझाऊंगा हूँ। ठीक सै, पहले वो डोबरे मांज के आऊं। हाँ, मांज जा। माँ। हाँ भाई। ना आराम होया ने तो डॉक्टर के दिखा ले भाई जाके रे, बढ़िया है भाई। दिखा ले हम तन्ने। बस, तमने तो कर दी जाए। के दिखा के ल्याओ थे रे, कितने दिन हो गए मन्ने पड़ी ने, हैं? तमने डॉक्टर के, बस, अपने अपने काम में तो फुर्सत कोनी। आज मरो चाहे तड़का मरो, न्यू जाणो सो, यो पुराना चरखा वर्गा काम हो गया, राखू या में कटी जाएगी। तो माँ तेरे धोरे बैठ जावांगे, फिर ठीक हो जाएगी के? न्यू बता दे न तू। तो फिर दादी काम धंधा तो करना ही पड़ेगा, घर बैठे काम चल जाएगा के? अरे भाई, थम तो काम करो सो, राजवीर के किमे काम करे सै, या तो दो घड़ी बैठ के मेरे धोरे बतला सके सै। बोल भाई, के समाचार बतलाऊंगा मैं? किसी बात करण लाग रही है? मन्ने काम कोनी भाई किमे? हम दोनों भाई बाहर का संभालां हां, बापू खेत क्यार का संभाल ले है। अरे भाई, माँ बाप तो बतलाण खातर टेम काढणा हो ना, तो कह रहा कुया काढ ले। भाई, पर तेरी दादी की रामायण कोनी खत्म हो, सुन गया, मन्ने बेरा सै कि मन्ने किमे इसने बहाना चाहिए। रहण दे, मन्ने दवाई दुआ लिया कुलदीप, अर बढ़िया दवाई दुआ के लिया सही, अर ब्याणी ले गया था, इब मेरे थोड़ा थोड़ा फर्क भी होण लग गया। बस एक काम कर दिया करो, मेरा घरां पड़ी पड़ी का जी ना लागे, मन्ने कोई बार सै ना उड़े मंदिर में छोड़ आया करो, सत्संग हो सै मैं सुन आऊं। देख लिया, वो तो मेरी दादी की चालण की आसंग कोनी, और वो इसने सत्संग में छोड़ आओ। अरे भाण भाईली मिल जा, सो बतला ले अपनी। तो उन भाण भाईलियां ने घरां बुला लिया करे। अरे थारी लुगाई पाणी की भी ना बूझो, थारी ये बेइज्जती होवेगी। माँ, किस पे टेम सै, कोई मंदिर में कोन जांदा, वो बामण आवे सै, पर्चा कर जाए बस, नफराम बस। ठीक सै बाबू, कह दूंगा थारी बुढ़िया ने, वो छोड़ आया करेगी तने। अरे बेटा, उसने कड़ै फुर्सत सै, तू न्यू कह दे ना, मैं मोटरसाइकिल पर बिठा के छोड़ आया करूंगा, लिया आया करूंगा सांझ ने। ड्यूटी कोन जाऊं माँ, किसी बात करे तू? एक काम करया कर बाबू, टाइम काढ के तू छोड़ आया कर। मैं तो कोन जा भाई, सुन गया। एक काम कर दे, इसने दिखा कम सै, दादी तेरी आंख बनवा द्यां, फिर आप चली जाया करेगी। हाँ, कद मरी सासू, कद आए आंसू, कद आंख बनवाओगे, अर कद मैं सत्संग में जाऊंगी, इतना सामान खत्म हो लेगा। माँ, एक तेरा वो पर्चा भरवाना है, फोन आया था मेरे धोरे, चाल के वो पर्चा भरवा के आइए। हाँ बेटा, सही कही है, स्वार्थ का जमाना सै, कदे पिलसण बंद ना हो जा, है ना, यो डर सै। मरे पाछे कोनी होगी पिलसण बंद, इब्बे तो जीवे है, इतने तो ना छोड़े सरकार का पीसा। हाँ। पर सरकार का तो 1 रुपया ठा जाओ, वो बहुत होता है। वो तो जीवत इतने लेवां, बाद में तो मरे पाछे कौन दे देगा हमने रुपये? वो पर्चा भरवाना तने टेम लाग जाएगा, तने वो टेम ना लागे, माँ तै बात करण दे। ठीक सै, तेरी तो ये रागड़ सै। ना, एक काम करया कर, तड़के सुबह उठते दादी धोरे बैठ जाया कर, और शांति बैठ रहा कर। देख ले एक दिन बैठ कर के बतलावे है। मैं न्यू करूंगा, पर्चा ले आऊंगा आड़े, उन बैंक आलां ने कह दूंगा, भाई घणी आसंग कोनी उसकी, चालण जोगी कोनी, और आड़े उसमें गुट्ठा ला दिए। के देखण लाग रहे हो? सुनीता, इन्हें संगवा ल्यो, और एक देख रसोई का काम देख ल्यो बेटा। माँ, मैंने सवेरे का काम कर लिया था और मैं तो चाय बनाण आई हूँ, प्रवीण आ रहा है। इब सांझ का काम प्रिया कर लेगी, उसके हिस्सा का है, ठीक सै, मैं ना करूँ। बेबे, मन्ने तो काम तै मतलब है, चाहे तू कर, चाहे प्रिया कर, देखिए के हाल माच रहा है। प्रिया, वो बेटा रसोई देखी के हाल माच रहा है, ना तो बर्तन हो रहे दोपहर आले, ना हो। सवेरे के बर्तन मन्ने मांज लिए थे, इब तू मांज ले ना। सांझ आले मन्ने करने हैं, सवेरे के कौन से बर्तन हो हैं, चा चा के हो हैं, रोटियां के तो दोपहरी में ही हो हैं। तो मन्ने मांज तो लिए। एक सिंक तो मन्ने मांज लिया माँ, इब दोबारा होगी, सारे भांडे मांजी जाऊं के मैं? या दादी करे जा जा बर्तन तो, कदे किम्मे, कदे किम्मे। बेबे, दादी ने कड़े छोड़ आवां फिर, दादी भी घर में रहेगी। हम माँ तो कहते किते छोड़ के आओ, पर फिर भी तरीका होया करे हर चीज का। इब्बे होई है बुड्ढी, पहले तो लखण था सारे पाणी भी पीवेगी ना, वो भी गिलास उड़ै धर देगी जूठा करके ना। 70 गिलास तो दिन में पाणी के करते हैं। कोई ना बेबे, ये रोटियां के है, सवेरे आलियां के तू कर ले, सांझ आलियां के तो मैं करूंगी। और फिर भी टुकारा रह जा, माँ का काम ना करती, खिंडा पड़ा है, यो संगवा ले, काल साफ करया था, के बड़ गया बड़ी माँ इसमें? काम खातर देखो कर लड़े हैं। काम खातर लड़दे को ना, थम बार बात पर टोके जाओ ना, इन बात से पर इसका नू ना छिपे खड़े रहो, काम का करंट आ जाएगा, अड़े डेगे खड़े रह जाओ। माँ बहन ने टोवे है, कोई सियावर मैं कहूँ। ठीक से काम पड़ा है। छूट जाएगा, मर जाएंगे तो। आम तो मरती है, वो तो मरती है ना माँ, तू उल्टी बात करे है। तो तम काम करो कोनी, उल्टे जवाब देओ हो, हैं? मैं क्या करूं बेटा? के बात माँ, रोज नू हो जाए के काम भी ना करे? दोपहर का तो सारा मन्ने करया आज। कौन सा काम कर दिया माँ? क्यों झूठ बोलण लाग रहे हो? दुनिया ने तमाशे दिखाण लाग रहे, एक बहू काम ना करती। दोपहर का मन्ने करया काम। दोपहर का कौन सा काम रह जा, नू बता दियो एक बार। रोटी दोपहर कोनी बन दी? सारे बर्तन मन्ने मांजे, तन्ने सवेर की करी, नाश्ता बना दी तन्ने करया, फिर मन्ने दोपहर का मन्ने बनाया, और शाम की ड्यूटी से मिला। कोई बात ना, दादी एकली बैठी जाओ, दादी धोरै बैठ जाओ, 1 मिनट भी एकली रहेगी ना, वो खामखा और बात हो जाएगी नहीं। इन्ना तो कहो ना, इसी टपा दे हैं। दिमाग हो गया इसका। मन्ने के बेरा, पागल तो ना होगी है? अच्छा तो बना ली दोपहर की रोटी, इसने बनाई तो ना थी। मन्ने बना के दी थी, फिर भी नुई कहण लाग रही है। जी दुखी कर दिया इस बुड्ढी ने तो। कर ले एक बर्तन में, फिर शाम को दो बर्तन पड़े हैं, एक पतीला है, दो कटोरी है बस, तीसरा बर्तन कोनी इसमें। अब बुढ़ली निगाह मार गई होगी, जाना कौन तू उसने। दादी धोरै ला दिया कूलर, सत घड़ी। के करे है? के करूँ हूँ, कूलर माँ, थारी माँ धोरै ला दिया। उन्हें तो किमें कूलर की जरूरत नहीं। अरे यार, दिन भर धोरै बैठ जाया कर, उसको जाके सुन गई मेरी बात। वा नू कहते हैं, मैं एकली पड़ी रहूँ, एकली पड़ी रहूँ। मैं बैठा अच्छा लगे, वहाँ 24 घंटे उसके धोरै। तम के करो हो? और खेत में जाना है सवेरे, आके दो घड़ी ताश खेल आऊं बस। यो ही काम है बस, मैं बैठ जाऊं, मैं धंधा पिटूं के दादी धोरै बैठ जाऊं। ये दो दो बहू आ रही घर में, ये क्या हतरा रही है, काम करण खातर आ रही होंगी। बड़ी भी ना फोड़ दी, आपस में लड़े हैं, तेरा सवेर का, मेरा शाम का, और दोपहर का कौन है? भाई खा लिए स्कूल में तो। सांझ आले बर्तन सवेरे मैं मांजू रोज, सवेरे आले दोपहर में मैं मांजू सूं। घर ना बस ये कड़ा सुने थारी, मन्ने तो सुन की बाहर पड़ा रहूं तो ठीक रहूं मैं। वहाँ तो माँ ना टिकण दे, उड़े दिखा लिया, उड़े दिखा लिया। ए, वो छोरे ने कह दे एक बार बढ़िया डॉक्टर ने दिखा लिया होगा। ठीक से कह दूंगी। सात घड़ी मन्ने आराम ना दियो। और दो घड़ी लुगाई, दो लुगाई बैठ जाया करे। सुन गई मेरी बात? ठीक से। अक माँ के कुल्ला कुल्ला लाई बैठा रहूं मैं सारी बार, अच्छा लागूं के? तो सात घड़ी थारा फर्ज है बैठण का। बतला लिया करो अपनी माँ गेल, म्हारा के ना बताओ कोई बात, उसका बेटा का बता दे। हाँ, ब्याह की बतला ली उसके गेली। के बतलाऊंगा बता? और बढ़ाओ रे हमें। कह दियो, मेरी बहू दुख देवे है, बेटा नू करे है, शिकायत ला देगी थारा आगे। हाँ, शिकायत ला, बस फिर बांगड़ बाजा करने। के बात है बात का? किमी न किमी तो म्हारे में कमी काटेगी। ठीक से, कूलर की बूझ ले, लवान दियो तो लगवा दे। ठीक से, लगवा दूंगी। बुढ़ी ने चाहिए एसी। पड़ा फिर ताश खेलण और काम के है। हरे राम राधे श्याम। जय सिया राम। बेबे गुलाब। हाँ बेबे। बैठी से? बैठी हूँ। बैठ जा तू। हे बेबे, के बैठ जा। यो बुढ़ापा बड़ा न्याऊ चीज से। सै तो न्याऊ है बेबे, फिर यो काटना तो पड़ेगा, न्याऊ है तो। के करा, कड़ै जावां। कड़ै जावां। पर नू से, तेरी तो अच्छी निभ रही से, बढ़िया सेवा करे से तेरे तो। हाँ, करा है बेबे, सेवा तो बहुत बढ़िया करा है। अरे, मेरे ल्यां न के गाडे, दो दो पोत्या की बहू, अर बेटे की बहू, कोए कोनी बूझदा बेबे। बस रो मन्या, ओ सब भगवान करेगा, इस पर रख भरोसा, परमात्मा पे। इस भगवान पर के भरोसा रख? भरोसा इसा का है, कोई कोनी किसा का, ये तो सबने बेरा है इस बात का। कितना स्वार्थी जमाना आ गया। हाँ, स्वार्थी तो है ही। कितनी कमाई सूं मैं थारा आगे। हाँ। क खेत होया करदे, चार चार जोटी राख्या करदी, हाथां तै पीस्या करदी, ढो ढो के पाणी ल्याया करदी। किसे का याद कोनी। इब वो स्याणे होगे बेबे, उनका के याद थी, तन्ने तो अपना टाइम पर कमा लिया बतेरा। इब तो नु कसे, या बुढ़ी बेरा ना कद डिगेगी। तुक्का के भी टोटे हो रे बेबे, के जीऊं और के मरूं, कुकर जी देऊं, मरया भी ना जांदा। मरया तो कोन जावे बेबे, मरया भी कोन जांदा, जीना का भी कुछ जीना कोनी। इब नू बता, सत्संग मंदिर में हो सके? बेबे, होंदा होगा सत्संग तो, मैं तो कल आज आई हूँ रन तो। अच्छा। हाँ, उठे थी परले घर में। मैं भी तो कई दिन में आई सूं, बीमार होगी थी। हाँ। अर तन्नै बेरा सै, देख, 3000 रुपये पिलसण मिलै सै। हाँ। वो पिलसण मिलै ना, उस दिन तो मेरा आगे मोटरसाइकिल खड़्या कर दे सै। चल ना बेबे, अपने बालक कोनी, पोते भी हैं, राम जी राखो और बेटे रहे तीन। अर पांच पोते हैं, कदे किसे नै न्यू कोनी कह्या कि माँ हमनै दे दे री 2 रुपये। बेबे, अच्छे कर्म करके उतर रही सै तू, मेरे माड़े सै, के करां? मन्नै तो कोनी कहा बेबे, ना बहू कहंदी, ना पोत्यां की बहू कहंदी। तड़के के टुकड़े तो सांझ नै देवां सां, सांझ के तड़के, झाड़ नै, दांद नै, कुकर चाबां, पाणी में बेबे रोटी खा सूं। पेट तो भरणा पड़ै सै। ठीक सै बेबे, बोल लिए, बतला लिए, तू मिल गई। और? जी राजी हो गया। हाँ, और? चालूं सूं, ज्ञानदेई तै और मिल के आऊंगी। मिल। और मिलणा तो पड़ै ए है भी, घणे दिन में आई। अरे, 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 राम रे। ओहो। हे भगवान, हे परमात्मा। प्रिया। सुनो के? मैं तो सुनूं था भी सुन लिया, तीन रुक्के मार लिए। घर में बड़्या तो रुक्के मारण लग गया था, पाणी पूणी ल्या दे किमे। काम लाग रही थी मैं कोई, मेरी जरूरी बात सुन ले पहले थम। मैं न्यू कहूँ थी, उरे कोनी रहते इब आपां। जड़ै काम करो ना, उड़ै किराए देख लो कोई मकान 2,500-3 हजार में, उड़ै रवांगे। 2,500-3 हजार में? 5000 लाग जाएंगे बस। अच्छा, और किमे? और किमे के? तो? क्यों, गैल कोनी रह सकती मैं आपके? और कोई बात सै, खत्म हो ली। यही बात है। तो दोबारा ना करिए या बात, इन्नै आड़ै छोड़ दे, ठीक है? क्यों? क्यों? अरे 15-20 किलोमीटर सारा पड़ा है, आधा घंटा सारा लग जाणा में, उसका तो उड़ै रवांगे। तो फिर के जरूरी है, जितना का तेल फूको मोटरसाइकिल गाड़ियां का, उतना ही उड़ै रेंट लागेगा। बेशक रेंट लागे, परिवार के साथ रवां ना। कलेश तो खत्म हो जाएगा घर का। क्या कलेश है? क्यां का कलेश कोनी, आप तो सवेरे लिकड़ के जाओ, आपनै के बेरा पीछे तै के हो के नी। के कलेश है, मन्नै बता दे ना। 24 घंटे का ही रह है। एक तो थारी माँ के दिमाग में कीड़े पड़ लिए, उसके बस की बात कोन्या, कद के बोलणा चाहिए, कद के नी। के बात है? तेरी माँ कुछ ना बोल्या करती के तेरे तै? थम बात जोड़, मेरी माँ पे क्यों आंगली उठाओ? तो उसने क्या बिगाड़ दिया? कौन से दिन थारे घर में आके बैठ गई वा? मैं बताऊं, बुड्ढी है, कुछ भी कह सके। बुड्ढी तो दादी है, दादी तो कुछ भी ना कहती। दादी ने सबर कर रखा थारे नाम का। न्यू बेरा टूक देण तै भी जाओगे। मन्नै कोनी बेरा तो, मन्नै कोनी रहणा उरे, ना मेरा जी लागे गाम में बस। गाम में तो कड़ै भेज दूं फिर? शहर में रहूंगी थारी गैल्यां। अर मन्नै कोई देश तै न्यारी बात कोनी करी, सब लुगाई रहे अपणे बटेऊआं गैल्यां। हाँ तो बटेऊआं गैल घर आ रहा आराम तै। कोनी रहूं मैं घर नै। एक बात बताऊं, तू सोचती हो परिवार नै छोड़ के ना मुड़ किराया पड़ूंगा जाके दूसरा घर नै, मैं ना पड़ूं। परिवार नै छोड़ण की कोई ना कह रहा, बार त्योहार आ जाया करांगे, छुट्टी होगी तो आ जावांगे। के बात है? परिवार छूट गया के इसमें? छुट्टे जा है, जा पाछा। रात रात नै आओ घर नै, रात रात में इसा के कर ल्यो परिवार तै? क्यों? बाबू तै मिल लूं, माँ तै मिल लूं, दादी के पां दबा लूं। हाँ तो आ जियो हफ्ता वाले दिन, कुछ कोनी कहूँ मैं तो, मेरी ओड़ तै रोज आ जियो, मन्नै ले जाओ पर। ना मैं कित ले जाऊं, तेरे तकलीफ तो अपणा घर आ जा बैग लेके, ठीक है? किसे आदमी हो थम? किसे के? तो तू क्या सोचा, परिवार नै छोड़ के चले जाऊं? परिवार गैल तो दुखी कोन्या, परवीन है, उसकी बहू है संभालण नै। बेशक हो, मेरा जी कोनी लागे घर के बिना, ठीक है? कमाण खाण जोगे सै, बिना धक्के दे द्यां, एकली रवां बढ़िया मौज तै। धक्के देण नै मैं के कहूँ, घर तै काढ दो इननै। घर तै काढे बराबर हो जा है, फिर उड़ै तू ये मत ले जा, उड़ै यो मत ले जा, आड़ै धर दे सब किमे, फिर तो उड़ै न्यारा घर बसा देगी तू। बेरा लुगाई की जात का। ना, थमनै तो बहुत अच्छे से बेरा है। बताण ला रहा ना। और के किसने बेरा है किमे? फिर किमे सामान लेण ना देगी। कहीं भी। पूरे दिन यो दिमाग चलाया हुआ। मेरा के दिमाग सै? दिमाग हो ना, बेचारी बुड्ढी लुगाई धोरै बैठो जाके। बस इब या बात दोबारा ना काढ दियो, मुंह तो भतेरी होगी। तू भी दोबारा ना काढ दे, खड़ी हो ले। चल। गलवा लियो टिक्कड़ अपनी माँ पे। गलवा लूंगा, इतनी माँ ने ओड़ कर दिया, तू कोनी थी आड़ै। तो जचा है मेरा, इन्ने हल करोगे जिसे। नाट्या था ना दादी, न्यू नाट्या था कि एकली बाहर ना जाइए, पर तू के मानना है किसे की? हम भी नाटे थे, फिर भी मानते मानते एकली चली जा। दर्द हो रहा भाई, आराम तो कर दे। तू किस तरह लगी दादी का? अरे। सत्संग में जा रही थी, एक्सीडेंट हो गया, मानी हाथ कोनी। कोई मोटरसाइकिल वाला मार गया भाई, बता, 1000 रुपये के राखी करना पड़ी रहा। तू गैल कोनी चला जाऊं, छोड़े उड़ते ही। मानती तो कोना दादी, नाटते नाटते चली जा है। बेटा, तू आ गया। कोई गैल जांदा तो कोनी। अरे मैं इस घर में कुकर सीळी जाऊं। मन्ने के आज मेरी होनी बुलाओ मन्ने। दादी, चल हॉस्पिटल चल, तो ठीक हो जाएगी। चलो, खड़े हो। चल, ले चल बेटा। मेरे तो घणा टेम ना बच रहा, कोई फायदा कोनी बेटा। बस मेरा जी तड़पै था मेरे पोता तै मिलण खातर। तो बस। माँ, हो जाओगे ठीक, चलो, ले चल रे बेटा। हाँ? चल। दादी। माँ। माँ। दादी। ए माँ। दादी। माँ। दादी। माँ। दादी। सुणो के? दादी। भाई। मैं रोज नाट्या करता, माँ बाहर ना जाया कर, माँ हांडण में बाहर ना जाया कर। माँ, जाऊंगी मंदिर में। या बात कहने में शर्म कोनी आंदी के बाबू? दादी रोज रोया करती, मेरे धोरै कोई आके बैठता भी कोनी भाई। रोटी दे दे हैं, नुहा दे हैं, दवाई दे दे, उसे में जिंदगी कट जाएगी। कोई बतलावै दो घड़ी, मन हल्का हो जा बेटा। ना तो बहू बैठती धोरै, ना तेरा बाप, ना तेरी माँ। माँ, मन्नै माफ कर दिए, मन्नै नहीं बेरा था न्यू मुड़ जाएगी। इन तो कह कह के हार लिया, दादी धोरै बैठ जा रो। मजाल है एक दिन भी बैठी हो तो। तम भी कदे बूढ़ी होगी, तमनै जब बेरा पाटैगा एकलापण के हुआ। अरे फोन इसे चाले माँ, नाश कर दिया इन फोनां नै। 24 घंटे फोन में फोन। या तो कह्या करदी, बहू सारा दिन फोनां पे लागी रह बेटा, सुणे कोनी ना। मैं के करूँ, सारा धंधा पीटूं के दादी ने संभालूं? बेरा कोनी माँ, लेकिन एक बात था, जब मेरा ब्याह होया, आई थी, दादी ने कितने रंग चा करे थे, ये तो मैं भी भूल गई सब। भाई, तेरे चाचे होर ने बुला ले जा। ठीक सै, सही करया तुमने।